ॐ त्रिपुरायै च विद्महे महाभैरव्यै च धीमहि तन्नस्त्रिपुरा प्रचोदयात्। ॐ कालिकायै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नः काली प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ कमलायै च विद्महे जगत्प्रसूत्यै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ बगलायै च विद्महे स्तम्भिन्यै च धीमहि तन्नो पीताम्बरी प्रचोदयात्। ॐ वैरोचन्यै च विद्महे छिन्नमस्तायै धीमहि तन्नश्चिन्ना प्रचोदयात्। ॐ एकजटायै विद्महे नीलसरस्वत्यै धीमहि तन्नस्तारा प्रचोदयात्। ॐ नारायण्यै च विद्महे भुवनेश्वर्यै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ त्रिपुरायै विद्महे क्लीं कामेश्वर्यै धीमहि सौस्तन्नः प्रचोदयात्। ॐ मातङ्ग्यै च विद्महे उच्छिष्टचाण्डालिन्यै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।